तो हाँ दोस्तों, फिर आप लोगों के लिए चढ़ जाओ फॉर्च्यूनर पे एक सॉन्ग आया, जो कि उस गाने का जो हम लिखे थे उस पर बहुत प्यार दुआर दिए थे। तो चलिए उस पर फिर बहुत डिमांड आ रहा था कि उस पर भैया एक सॉन्ग और लिखिए और लिखिए, तो देखिए लिखा गया है। तो चलिए अभी आप लोग देरी नहीं कीजिएगा, एकदम जुड़ा रहिए चैनल से। एकदम 6-7 के बीच में ये गाना अपलोड हो जाएगा। और आप लोग प्लीज़ जो भी गाइएगा कमेंट कर दीजिएगा, क्या नाम है, कहाँ से गाएगा, कौन सा स्टूडियो से गाएगा, ठीक है, ताकि झंझट का टेंशन आ रहा है कॉपीराइट का, ठीक है। तो चलिए ना देरी करते हुए, ये भी दो हिट सॉन्ग है, ना देरी करते आपको सुनाने वाले हैं। ये भी दो हिट सॉन्ग है गर्ल बॉय का, ये भी मतलब शादी से रिलेटेड ही है। तो आप लोग हमारे चैनल पे अगर पहली बार आ रहे हैं तो फिर भी सब्सक्राइब कर लीजिए अगर आप सिंगर बनना चाहते हैं, ठीक है। तो चलिए सुना रहे फॉर्चूनर पे, देखिए जो कि फॉर्चूनर पे लिखाया है, चढ़ जो फॉर्चूनर के हमारे नंबर भी दिया हुआ है, जो कि आप कॉल करके पर्सनल सॉन्ग लिखवा सकते हैं, वो भी अच्छा दाम है में, ठीक है। तो चलिए, तो लड़की सबसे पहले बोलेगी, हाँ चल जइबो ससुराल चूनर रे, हाँ चढ़ी के गाड़ी फॉर्चूनर रे, दो बार। हाँ चल जइबो ससुराल चूनर रे, हाँ चढ़ी के गाड़ी फॉर्चूनर रे। तो लड़का बोलेगा, त जोड़ा बनल रहोगे सोनामा, तोरा लग जाऊ हमरो मर गे, त जोड़ा बनल रहोगे सोनामा, तोरा लग जाऊ हमरो मर गे, ठीक है। एकदम बिल्कुल मस्त सॉन्ग है, गाइए एकदम झाड़ के, ठीक है। देखिए फर्स्ट अंतर है। और आप लोग से प्लीज़ ये बार बार बोलें कि प्लीज़ जहाँ से गाएगा वो स्टूडियो का नाम भी दीजिएगा, ठीक है, ताकि हम वीडियो का प्रमोशन कर सकें। लिंक भी भेज दीजिएगा, ठीक है। लिंक अगर नहीं भेजिएगा तो स्टूडियो का आप नाम दीजिएगा ना कि ये स्टूडियो से गाने वाले, तो हम उस स्टूडियो को चैनल पे जाके, मतलब कि उस स्टूडियो का चैनल पे जाके हम देखेंगे गाना कैसा गाए, ठीक है। और अच्छा गाए हुए तो बड़ी अच्छी बात है, और हम प्रमोशन के लिए तो हैं ही, ठीक है। तो चलिए अंतरा है, जो कि सबसे पहले लड़की बोली, अरे कहते कहते कहरी देना जानू वाले डरे, अगे हम ना जान लियो तो एते जल्दी से टगे। आप समझ लीजिएगा जीबी जहाँ पे लिखा है, ठीक है, जीबी की मतलब गर्ल, बी का मतलब बॉय। अरे कहते कहते कहरी देना जानू बोले डरे, अगे हम ना जान लियो सपना हो तो शादी से टगे। लेल कह दहेज दे सुमर रे, आ गाड़ी में ऑल्टो फॉर्चूनर रे, आ लेल कह दहेज दे सुमर रे, आ गाड़ी में ऑल्टो फॉर्चूनर रे, त जोड़ा बनल रहोगे सोनामा, तोरा लग जाओ हमरो मर गे, त जोड़ा बनल रहोगे सोनामा, तोरा लग जाओ हमरो मर गे, ठीक है। समझ जाइएगा कहाँ पे लड़का है कहाँ पे लड़की है, सिंबल हम दे दिए हैं। तो ये लास्ट अंत है, जो कि इस तरह से गए। अरे बाते बात में बाबू माई कोई कोई शादी से डरे, अगर जो है नई हरवा सोना करिए के भेट गे, दो बार। अरे बाते बात में बाबू माई कोई कोई शादी से डरे, अगर वही है जब नई हरवा सोना करिए करर करिए भेट गे। अरे तोरे लहलियो हम कोमर रे, अब करिए ना आगे पीछे घूमल रे, अरे तोरे लहरियो हम कोमर रे, अब करिए ना आगे पीछे घूमल, त जोड़ा बनल रहोगे सोनामा, तोरा लग जाओ हमरो मर गे, त जोड़ा बनल रहोगे सोनामा, तोरा लग जाओ हमरो मर गे, ठीक है। तो हो गया गाना पूरा, जितना हमसे होता है उतना आपको मदद कर रहे हैं, ठीक है। देखिए ये मुखड़ा है, ये अंतरा है, ये अंतरा है। आप लोग प्यार से गाइएगा, रियाज करके गाइएगा, अच्छा हमसे भी अच्छा गाइएगा, ठीक है। और प्लीज़ कमेंट कीजिएगा, बार बार बता रहे हैं। तो चलिए ये देखिए हमारा नंबर है, इस पर आप गाना फ़ोन करके लिखवा सकते हैं। चलिए अब ज़्यादा क्या बोले, जय हिंद जय भारत।